हो, राम नाम लियो नहीं, नहीं कियो न हरि से हेत। तू नर बंधा जावसी ज्यूं मूली रा खेत। कहे दास सखी राम, हाथ में हीरा आया। पड़ी नहीं पिछाण, घाल गोपण में बाया। बावत बावत बा दियो और लारे बचियो एक। आया हीरा रा पारखी, भाई रोयो माथो टेक। रोयो माथो टेक, एड़ा में घणा गमाया। कहे दास सखी राम, हाथ में हीरा आया। सखाराम जी महाराज बड़ी सुंदर बात बताई। और मिनख जमानो है और लख चौरासी के माने जूण भोग और आदमी ने भगवान मिनख बणायो और मिनख भी इयान को बणायो जो आपकी बराबर दर्जो दियो है। फिर अगर लखणा स्यूं कर आदमी कहे कि जी हाँ जानवर बणे तो बा बीकी मर्जी की बात है। और आदमी ने कहे कि जबान दी है तो क्यों कुछ सही बोलवा ने दी है, तो एक भजन बतायो हो। अरे जबान जैसी हो प्यारी रे जगत में, जबान जैसी मीठी क्या। जबान जैसी प्यारी रे जगत में, जबान जैसी खारी क्या। अब की अवसर आयो रे मानवी, अब की अवसर आयो मानवी, जीती बाजी हारी क्या। हाँ, जबान जैसी प्यारी रे जगत में, जबान जैसी खारी क्या। हो, अरे राजा हो कर न्याव नहीं करता, उसकी हाकमदारी क्या। हाँ, राजा हो कर न्याव नहीं करता, उसकी हाकमदारी क्या। राजा हो कर न्याव नहीं करता, उसकी हाकमदारी क्या। संसार में कई प्रकार का गाना साफ करते हैं। रोचक लगाने वाले थाप देंगे, थाप देने में सत्य बात होती है। रोचक लगाने में अनेक प्रकार की बात हो जाती है। ओ मित्र हो कर अंतर राखे, मित्र हो कर अंतर राखे, उस कपटी संग यारी क्या। हाँ, जैबानी जैसी प्यारी जगत में, जैबानी जैसी थारी क्या। कि राजा होकर न्याव नहीं करता और उसकी हाकमदारी क्या। अगर राजो ही है नगरी को, अरे सरपंच बना दियो और वो न्याव करे तो फिर सरपंच कांई काम करे? कि राजा होकर न्याव नहीं करता, उसकी हाकमदारी क्या। और कि मित्र होकर अंतर राखे, कोई मित्र है अगर वो अंतर राखे बात के मांयने तो बी मित्र संग यारी क्या। बी बिचे तो दुश्मन ठीक हो, जो बीने मालूम तो रे वो आपणो दुश्मन है, हैं? अरे जैबानी जैसी प्यारी री जगत में, जैबानी जैसी थारी क्या। हो। साधु होकर सादर न जाणे, वो साधु तपधारी क्या। हाँ, साधु होकर साधना न जाणे, वो साधु तपधारी क्या। ब्राह्मण होकर वेद न जाणे, ब्राह्मण होकर वेद न जाणे, वो ब्राह्मण ब्रह्म ज्ञानी क्या। हाँ, जैबानी जैसी प्यारी जगत में, जैबानी जैसी थारी क्या। और कह्यो कि साधु होकर साध ना जाणे, वो साधु तपधारी क्या। अगर साधु है और बीने मालूम कोनी कि साध कांई चीज होवे। साधु होकर साधना न जाणे, वो साधु तपधारी क्या। और ब्राह्मण होकर वेद ने नहीं जाणे, वो ब्राह्मण ब्रह्म ज्ञानी क्या। अगर पंडित जी महाराज है, बाने या पूछ ले कि महाराज आज कांई तिथ हुई, तो महाराज ने अतो ध्यान कोनी कि तिथ कांई होना, पंडित जी कांई काम का। कोई गांव हो और बींके मांयने कोई पंडित जी महाराज आज को क्यों आड़ू यहाँ महाराज जी यहाँ, महाराज जी यहाँ आड़ू यहाँ जणा महाराज कांई के आज यान को समझदार आज जी महाराज यां करो कांई हो, थे तो गांव का पंडित हो और क्यों थोड़ा घणा कोई आपणे तीता है कि क्यों नावण जलवा को और काढ़वा के टन लाग जावो जको 5 री बापर जाए। जणे क्यों पंडित जी महाराज के लागी जणा कोई सारे को गांव हो बींके मांयने महाराज कांई कोई ऊंचो कोई दर्जा को पंडित जी हो बांगन चल गो जी महाराज के मने क्यों सिखा दियो। कांई सिखावां के महाराज यां करो को मने तो कोई ओ तीता को ज्ञान बता दियो। जो महाराज कांई बीने को 15 मींगणी दे दी के महाराज एक कम होए जणा एक मींगणी बारे काढ़ दीजो, दूजो होए जणा दो मींगणी। जो 15 होसी जणा 15 मावस आ जासी, फेर 15 उल्टी गिणसो जणा पूनम आ जासी, जणा एक महीनो हो जासी। तब महाराज कांई हो को कोई अतो चुगली हो, चुगलियां वो कुलड़ियो पुराना टाइम को बींके मांयने बाने मींगणियां ने मेल महाराज ने पतड़ो दे दियो। पतड़ो दियो और महाराज पतड़ो लेर घरां आयगा। 2-4 महीना काम करियो ने महाराज के जाचो चोखो जचगो। क्यों महाराज तीता बतावे, पूछ तो बारे निकलता है, महाराज कांई तीत होगी ना महाराज पट, क्योंकि पेलोड़े दिन वो मींगणी को तैयार है कि भाई काल कांई तीत है। जोग की बात यान की हुई कि चौमासो को टाइम और महाराज ने आज यान का कोई बकरी दे दी, बकरी दे दी कि महाराज जो दूध पी ल्यो और बकरी बांध लीजो घरां। अब महाराज कांई जका बी झूंपा में रहे, बी झूंपा के मांयने आपको बी ने तीत आळा ने राखे तैयार पतड़ा ने। अब कह्यो कि एक दिन महाराज बारे गियोड़ा हा, रात ने मोड़ा आया, मोड़ा आया बकरी ने कांई चौमासा को टेम बीजळी बैठी चमके। जब बी बकरी ने आपका बी पागा के पाछे ने बांध दी, जो का महाराज बी तीत आळा कुलड़िया ने तो भूलगा र सोगा। सुबह वारे का महाराज उठ्या के बाद तीत कांई ना नहावा धोवी कर रही है, वो 111 को तिलक काट महाराज बारे निकल, आपका तीता ने भी संभाले, संभाला तो बेटो कुलड़ो है जिको उजलेड़ो। कुलड़ो उपण को बो देख्यो तीता बात कांई आ तो महाराज बेटी तीता ब्यागी दीखे। महाराज देखे बेटो तीता ब्यागी आज। अब आपको दो एक धोबा बारे काढ़िया और बारे काढ़ आपको गांव में निकल्यो जणा आज यान कांई मिलगा के महाराज आ तीत कांई होई? के तीत तो महाराज आज बेहतर होगी। बो तो के बेटो पागल होगी महाराज, आज बेहतरी को तीत होया करे की? कन महाराज को बेहतर तीत होया करे की, मैं तो चौदस के मावस के चौदस के पूनम सुणिया। अजी बात तो बेहतर कांई होगी को दोए धोबा बारे नाख दिया नी 600 बेहतर ही। जकी बात है, तो न समझ में नहीं आवे तो कोनी आवे। तो कहो, अरे माँ जबानी जैसी प्यारी रे जगत में, जबानी जैसी खारी। अब के अवसर आयो मानवी, अब के अवसर आयो रे मानवी, जीती बाजी हारी क्या। जबान जैसी प्यारी रे जगत में, जबान जैसी खारी क्या। अरे विधवा होकर सुरमो सारे, वो नारी पतिव्रता क्या। हाँ, विधवा होकर सुरमो सारे, उसने ममता मारी क्या। आपका पति को कयो नहीं माने, आपरा पति रो कयो नहीं माने, उसने ममता मारी। हाँ, जबान जैसी प्यारी जगत में, जबान जैसी खारी क्या। और कहो कि विधवा होकर सुरमो सारे, उसने ममता मारी क्या। और सबसे बढ़िया लाइन आ है कि आपका पति को कयो नहीं माने, वो नारी पतिव्रता क्या। पण मने लागे आले 99% कोनी माने। वो के थोड़ा पाणी ले जाओ ना, फोन पर का टिकटॉक बनाई तैयार है, के थे भी उठ पी लियो। हैं? हाले कांई के कहणो कम ही माने को, क्योंकि नारी का दर्जा बराबर कर दियो कांई गवर्नमेंट भी, जब आदमी भी कह कोनी सके। तो विधवा होकर सुरमो सारी, उसने ममता मारी क्या, और आपका पति को कह्यो नहीं माने वो नारी पतिव्रता क्या, पण आगे बैठ को कह्यो माने ही कोनी। तो कह्यो हो, अरे जिस नगरी में दया रे धर्म नहीं, उस नगरी में रहना क्या। दया रे धर्म नहीं, उस नगरी में रहना क्या। उस नगरी में दया रे धर्म नहीं, उस नगरी में रहना क्या। मछंदरी सुणी जति गोरखी, वो कही मछंदरी सुणी जति गोरखी, नहीं मानी उन्हें कहना क्या। जवन जैसी प्यारी री जगत में, जवन जैसी प्यारी क्या। हाँ, जवन जैसी प्यारी जगत में, जवन जैसी प्यारी क्या। जवन जैसी प्यारी जगत में, जवन जैसी प्यारी क्या। बोलिए सतगुरु।